presented by Sixty Recording Studio. वाली मौलिया के गोरे गोरे गाल ह गोरे गोरे गाल ह ना मोर माल ह ई तोर माल ह ई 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 मोर माल के बकान में बहाली हमरा बाली के बाहोठ में लहाली ऐसे देखावे ले जैसे ये भैया मन करे खाली जाई के हाली तोरा बाली के बकान में बहाली हमरा बाली के बाहोठ में लहाली ऐसे देखावे ले जैसे ये भैया मन करे खाली जाई के हाली चहलतिया ऐसे जैसे नागिन के चाल हो नागिन के चाल हो अचुका ई तोर माल हो ई मोर माल हो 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 पायल एकरा कइले बघायल देखे में लागे विदेशी मलयायल सब छवारी सन के ये भैया जमारे ये कर बालक छायल एहो पाँव के पायल एकरा कइले बघायल देखे में लागे विदेशी मलयायल सब छवारी सन के ये भैया जमारे ये कर बालक छायल कहर न गोविंदा कहे ढोरी कर खाल हो ढोरी कर खाल हो ई तोर माल हो ई मोर माल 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 हो। Sixty Recording Studio, Chamanpur Chowk, Surat.